सब दोस्त हमार कहा तारा सरकार ते कैसे बारे कि एको माल न खुश पटौले हमनी के देख जले फोन ना काटे में चले ना कटी तो हमू कह दही रे भाई माल पटावल भारी बात नहीं खे माल के लगे माल पहुँचावल भारी बात बा। सरौलो दिन भर गाँठ हिटावत लो तो 400 रुपया कमाता लो आ तनी से फोन करके मांगे तरी से ए सुनिए ना हमको 2000 रुपया चाहिए लगे नहीं खे रहत लेकिन बहन चिदवा कर्जा काट के भेजे तरस ये हुई ना बात। कल हमारा गांव में ऑर्केस्ट्रा आए रुए भैया हई सर्वर रात भर बैठ के ऑर्केस्ट्रा देखले बा आ जब ऑर्केस्ट्रा बंद हो गए गहुए सूते बिहान भैया सवेरे उठ के फोन करता देखना भाई ऑर्केस्ट्रा वाली हमरा सपना में आई रलो या पैंटे में मुद के भाग गइल बिया। भैया हो ठेकेदार चिल्लात लगी जाके देख दुगो कहाँ गेलो सन दुगो कहाँ गेलो सन आ ई सरवा पेशाब के बहाने लुका के माल से बतियाव तरन सन। पढ़ लो बबुआ पढ़ लो पढ़े में मन नहीं लागत हमरा लगे चल आव जब लागी ऊपर से घाम आ जरी जब नीचे से बिल्डिंग मारत में गाड़ तब बुझाई बबुआ पढ़ाई छोड़ला के एहसास। हालत खराब हो जाता।